सबसे ज्यादा नफरत कोई बात से है तो वो है अनुशासनहीनता। अनुशासनहीनता मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं करूँ। काबर कि जेन आदमी में अनुशासन नहीं होय, वो कभू अपन जिंदगी में तरक्की नहीं कर सके। बात समझ में आइस कि नहीं आइस? बोलो, आइस? आगे सर। चलो फिर अपन अपन क्लास में। आज 100 डे कंप्लीट होइस हे, आज अवार्ड भी आप लोग के हाथ में, तो फिल्म के बारे में बताते हो, कैसे आप लोग फिल्म का अनुभव भी है, सतीश सर के साथ काम करे हो, अमलेश नागेश के साथ काम करे, कैसे आप अनुभव है? अनुभव बहुत बढ़िया है। और सतीश भैया के साथ तो मैं मोर छइयां भुइयां से शुरुआत करे रहे हूँ, बबा के रोल करे रहे हूँ मैं। ओकर बाद फिर टूरा रिक्शा वाला करे, फिर अभी ये तीसरा। जबकि अनुभव रहिस हे और काम करे के बहुत आनंद आइस। और कहानी के मुताबिक और जितना कलाकार मन काम करे, सब बहुत स्वाभाविक अभिनय, मतलब अभिनय रहिस सब कलाकार मन के, और सब मन ऐसे एकजुट मिल करके काम करी तो बहुत मजा आ गया। जेकर परिणाम आप सब मन देखत हो। और सतीश भैया के निर्देशन, उनकर कहानी और उनकर गीत तो कमाल के बात है, तो कोई बोले के बातें नहीं है, है ना? सर, ये पिक्चर में आप मन एक कड़क दमदार प्रिंसिपल के रोल करे हवा, हाँ। तो कल आप मन कितना तैयारी करे रहा? तैयारी तो करना पड़थे, कोई भी अभिनय करहू आप, कोई भी, मतलब एक समझ लो कि प्रिंसिपल के जीवन ला जीना है, है ना? तो डायरेक्टर साहब के तरफ से तो हमला मदद मिलिस, और कहानी के हिसाब से जेन रहिस, उमन बताइन कि भाई आप ला ऐसे ऐसे करना, ऐसे होना है, ओकर स्वभाव ऐसे है, ओकर हिसाब से मेहनत करे के जरूरत पड़िस। तब जबरदस्त काम होइस और बहुत मजा आइस काम करे में। सर, एक आध डायलॉग हो जाए सर आप। फिल्म ले शुरू में एक आध डायलॉग। डायलॉग? जी, जी, जी। अच्छा, तो मैं वो डायलॉग सुनात हूँ आप ला, जेन प्रिंसिपल के जहाँ इंट्रो रहिस हे शुरू में, है ना? मोला सबसे ज्यादा नफरत बात से है, मोला सबसे ज्यादा नफरत कोई बात से है तो वो है अनुशासनहीनता। अनुशासनहीनता मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं करूँ। काबर कि जेन आदमी में अनुशासन नहीं होय, वो कभू अपन जिंदगी में तरक्की नहीं कर सके। बात समझ में आइस कि नहीं आइस? बोलो, आइस? आगे सर। चलो फिर अपन अपन क्लास में। Thank you. बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you, बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं सुरेश गोंडाले, आप सबके, छत्तीसगढ़ के जतका रहवैया मन हे, जतका मन अपन मया दुलार दिन फिल्म ला। फिल्म के बारे में बताते थोड़ा सा। आगामी फिल्म 2 आने वाला, तो नजर आहू कि ओकर बारे में? अब एकर बारे में तो हमर डायरेक्टर साहब बताही, है ना? हाँ, दर्शक मन ला मैं यही कहूँ कि जैसे ले शुरू होगे मया के कहानी बर अपन मया दुलार दिन सब दर्शक मन, वैसे सबो फिल्म बर देवय, काबर कि अभी जरूरत है। और जेन अच्छा काम होवत है, ओकर जरूर ओला मया दुलार दे जाए, ताकि वो काम बढ़े। और जतका प्रोड्यूसर मन है, डायरेक्टर मन है, वो मन ला प्रोत्साहन मिले काम करे बर, और अच्छा अच्छा फिल्म बनाए, ताकि अपन छत्तीसगढ़ के जतका दर्शक मन है, जतका रहवैया मन है, सबो झन ला बहुत बढ़िया फिल्म देखे बर मिले, सबो झन के मनोरंजन भी होए और शिक्षाप्रद बात भी होए, है ना? Thank you, धन्यवाद, जय जोहार। सर, आपके आगामी फिल्म के बारे में बताइए थोड़ा सा, एक आध कोई आने वाला? आगामी फिल्म के बारे में आज घोषणा होने वाला है, अब पता चलही का है, कैसे। अब खबर तो ऐसे है कि मोर छइयां भुइयां पार्ट 2 के में हिस्सेदारी होवत है, लेकिन अब कैसे टाइप होही तो निर्देशक बताही। फाइनल, ये सब खाली उड़ती उड़ती खबर है। मेन जो है वो डायरेक्टर सर के ऊपर है। हाँ, डायरेक्टर सर के ऊपर है, है ना, ओकर ऊपर है। ठीक है।